बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रेस्पिरेटरी सिस्टम फरून मंग रेस्पिरेटरी सिस्टम बाने जनरल लाइक डिस्कशन कलो दे रेस्पिरेटरी सिस्टम चिकम दे दा मेनली द दृश्य जुन जोड़े रेस्पिरेटरी प्रोसेस ना द रेस्पिरेटरी ट्रैक ना और द रेस्पिरेटरी मसल्स ना दा द्रेवाड़ चिरा यो जेशी दा यो सिस्टम जोड़े और दा सिस्टम तमंगवायु रेस्पिरेटरी सिस्टम नु रेस्पिरेटरी प्रोसेस मंगवेले लक्षांति डिस्कस करेमु बलम रेस्पिरेटरी ट्रैक वेले और रेस्पिरेटरी मसल्स मंगवेले चिकम मेन मसल्स दी और कम एसेसरी मसल्स दी रेस्पिरेटरी ट्रैक चिकम दे या रेस्पिरेटरी सिस्टम चिकम दे द मेन functions से दी functions of respiratory system. The respiratory system याद साथ ही बलहाशे functions दी को main functions दी मुंग सोवायु 6 मुंग सोवायु दाई main functions दी लावलने फंक्शन खुदा दे चिदा दे रेस्पिरेटरी सिस्टम और पदे की कम प्रोसेस की कम फंक्शन पे की रेस्पिरेशन सब की रेस्पिरेशन रेस्पिरेशन मतलब दादे चिदलता द गैसेस एक्सचेंज की सही ना कार्बन डाइऑक्साइड आउट की और ऑक्सीजन लंग्स के दन एब्जॉर्ब की उसी चरता ब्लड था नुदलता द गैसेस एक्सचेंज की मीन रेस्पिरेशन की द्वयम ब्रीथिंग की द्वयम फंक्शन सरे ब्रीथिंग याद साथ ही मूवमेंट ऑफ एयर तमंगवाई द हवा हरकत था दन चिकमजी इंस्पायरेशन और बाहर चिबिया द लंग्स न वापस रहुजी एक्सटर्नल एनवायरमेंट था देता मंगवायु एक्सपायरेशन नु द हवा धन तक और वापस बाहर तरह तक देता मंगवायु ब्रीथिंग या मूवमेंट ऑफ एयर सही ना ड्रीम दे जमुंग सरा पोनेशन सके लखा पोनेशन कही गना पोनेशन मतलब दादे चिदा सके प्रोडक्शन ऑफ वॉइस या प्रोडक्शन ऑफ साउंड कल मुंग दा कमी खबरी को मुंग चिदा कम आवाज रूबासु द चा पुत्रु कीगी दा द रेस्पिरेटरी सिस्टम पुत्रु कीगी कम ची रेस्पिरेटरी ऑर्गन दे लैरिंग्स अलता ची कम वॉइस बॉक्स दे ग्लॉटिस ची दे द ग्लॉटिस ची कम मेम्ब्रेन दे दगा वाइब्रेट कीगी और स पैदा कई यो साउंड पैदा कई सही ना नु दा द रेस्पिरेटरी सिस्टम यो फंक्शन दे नु द देव जिमंगवायु ची द्रेम अहम फंक्शन द रेस्पिरेटरी सिस्टम सदे पोनेशन चलोरम फंक्शन दे अल्फेक्शन सतवई योशीज बुया कवल योशीज स्मेल कवल सही ना अल्फेक्शन वही सेंस ऑफ स्मेल था योशीजो बुया कवल बुई चिकम दे दा सेंस चिकम दे दा द रेस्पिरेटरी सिस्टम फंक्शन दे जका दामुंग योशीज चिकला बुइको दा स्मेल चिकम सेंसरी नर्व्स दी दा चरत मौजूद दी पनोस की या पन नजल कैविटी के नु दा नजल कैविटी ऑर्गन द चा दे द रेस्पिरेटरी सिस्टम नु दा फंक्शन द चा दे द रेस्पिरेटरी सिस्टम नु अल्फेक्शन चिकम दे सेंस ऑफ स्मेल देता मंगवायु अल्फेक्शन सलोरम फिंजम फंक्शन दे दे प्रोटेक्शन सशे लिखा प्रोटेक्शन कल चिकम एयर मुंग वाखलू कम हवा वाखलू या कम फूड वाखलू नो पेरिंग्स यो ऑर्गन दे चा द रेस्पिरेटरी सिस्टम यो ट्यूब्यूलर ऑर्गन दे कोन शेप ऑर्गन दे अल तो मुख्तलिफ किस्म टॉन्सिल्स मौजूद दी कम चीज़ मुँह सारा लैम्प नोड्स दी या लैम्प टिश्यूज़ दी नवागी से कई लेम्पोसाइड सीक्रेट कई और दगा माइक्रो ऑर्गेनिज्म खिलाफ एक्शन शो कई अगर केल कई बल जमन चिकम म्यूकस दे
ایر کې چې کوم پارټیکلز دننه ځي کوم شیزونه ځي هغه د میوکس سره اټیچ کیږي او میوکس هغه د ځان سره څه کوي اټیچ کی دننه تک ته نه پرېږدي نور داسې ایکسټرنل شیزونه چې هغه دننه ریسپایریټري ټریک ته ځي نو زموږ په ریسپایریټري ټریک باندې سمال هیر لایک د ویښتو په شانتې پروجیکشن د ویښتو په شان شیزونه په ریسپایریټري ټریک کې هغه ته موږ سیلیا او د سیلیا سمت داسې بره سایډ ته وي نو کله چې دا ګن منځي دا پارټیکل ځي نو دا نښلي په دې سیلیا کې لاندې نه ځي نو ریسپایریټري سیسټم چې کوم دی دا څه کوي پروټیکشن هم کوي اهم فنکشن د دا دی چې دا به اسید بیس بیلنس چې کوم دی دا د ریسپایریټري سیسټم فنکشن دی اسید بیس بیلنس څنګه راځي فار ایگزامپل زمونږ د بلډ نارمل پی ایچ وي 7.35 نه د 7.45 پورې ایوریج یې وي 7.4 اوس چې دا کله د 7.35 نه لاندې شي ته موږ وایو اسیډوسس صحیح شو مې بي کاز به څه کېدی شي کاربن ډای اکساید به انکریز شوی صحیح شو یا به بایوکارب کم شوی یا به اکسیجن کم شوی نو چې کاربن ډای اکساید کله انکریز شوی نو دا کاربن ډای اکساید کمی څوک لنګز ته راځي او لنګز هایپر وینټیلیټ شي یا ټیکیپنیا شي ریسپایریټري ریټ زمونږ انکریز شي او بار موږ کاربن ډای اکساید څه کوو ایکسکریټ کوو کاربن ډای اکساید څه کوو وباسو نو هلته چې ستا د بلډ کم پی ایچ بیلنس و کم چې هغه ډیکریز شوی او پی ایچ او ایسیډوسس شوی نو هغه موږ د ریسپایریټري سیسټم په تھرو باندې واپس نارمل ته څه کوو راولو نو دا مین اهم کردار په څه کې ادا کوي په ایسیډ بیس بیلنس کې د چا د بلډ صحیح ده نو دا چې کوم دي دا د دې چې کوم میجر فنکشنز دي د ریسپایریټري سیسټم نو یو دی ریسپایریشن بریتھنګ پونیشن الفیکشن پروټیکشن او ایسیډ بیس بیلنس دا د دې مین فنکشن